मस्तीअ सां साम्हूं गाॾियूं थियूं अचनि। हेकर हवाई फेर अचोनि साह अचनि गप खां वापसि न वञनि न सुठियूं गोलियूं हणनि। सही आहे, तूं पाण संभाल होशियारी सां किथे हू न सदा फेर करे वञनि। छोड़ो तोखे त मूं चयो तूं न शरनाई न हुजनि। हा हा ॿुधुमि तव्हां हाणे हीअं कयो, टई ॼणा हिननि खे रोकियो, असां हे पासो वठी मंज़िल ते था वञी पहुचूं। वारो के तव्हां हिननि खे रोकियो। कुटको न कर सोडल। हाणे गाॾियुनि में वेही ॿिए पासे ॾों निकिरणो आहे, हर हाल में निकाह करणो आहे। मुड़ुस थी हिननि खे रोकणो आहे। छोड़ो तूं बेपरवाह थी हलियो वञ, असां हिननि सां मुंहिंजूं था। तूं काॾे मौलवी साहब, तोखों सवा निकाह केरु पढ़ाईंदो? मुंहिंजो निकाह कीअं थींदो? बंदि कर दरवाज़ो। ख़्याल सां टिड़ी पकड़िजी वञो, का बि रुकावट न हुजे। असांजो फिक्र न कर सोडल, हीअ जान तो तां कुर्बान आहे। आज पई अथनि ऐं गाॾी मोड़े वापसि मोटिया आहिनि। वापसि कीअं न थींदा, संभालियो, शायदि हो मोर्चे बंदि थी विया आहिनि। हा, हिकु बि न बचे। न बचंदा छपन। जान दा पुत्र हलो अंदर। अम्मा देर नाहे करणी, निकाह धूमधाम सां करणो आहे, छो त सोढल जी झड़प दुश्मन जी निड़ियत ते लत। जी पुट, सब समझां थी। अदी हलो। तूं त हेॾे आ मौलवी, तूं काॾे थो मरे? हलो अंदर। जगरण में वरतल दुनिया कारिया कारा ठल दुनिया कोमल जज्बन जी धरती ते
हाल छोकरी के कुंड में विहारियो। हाँ दी। चाचा सोराब वे हो ने कहा पढ़ायूं वेहो बाबा। हाँ वे हो दोलारी तहां भी वे हो तो मो त माड़ जी वहां पे होते बुत बड़े बैठो ही माशाल्लाह। मौलवी साहब बिस्मिल्लाह करे निकाह पढ़ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुबारक हो जोन सोडल खान। खैर मुबारक हूँ मौलवी साहब। सोडल मुबारक हो जाई मुबारक। अनवर खैर मुबारक हूँ। मुबारक हो जाए सोडल। खैर मुबारक हूँ। सुढल पुट जीव चवाएं अम्मा जीव चवाएं। सदको वञाई अच अंदर हलूं। वञा तो खबर ना है तो अल्लाह छो मुझे दिल के दुआ लगंदी नहीं केड़ी दुआ त असीं जीअं जीअं हिक ॿिए जे वेझो ईंदा वेंदासीं तीअं तीअं दिलनि जा धागा टुटी टुकर टुकर थींदा। रोज थो उभरे कारो सिजो रोज थो उभरे कारो सिजो सिज ग्रहण में वरतल दुनिया कारिया कारा ठल दुनिया कोमल जज्बन जी धरती अते रोज तो उभरे कारो सिजु कारो सिजु कारो
सिज कारो सिज अम्मा अदी मूमल खे काॾे वठी विया तूं ॿुधाए पाटरा दी मूमल खे काॾे वठी विया मारोट मामी दाणो या मामे सोरा भका पुछ सही ॿुधाए सघनि था ॿुधाए न मां अदी खे मोटाए खेसि दफ़न करण था वञनि सारंग अदी त जेरी आ मां के मुर्दा जेरे दफ़न कबा आहिनि सारंग सोरा बि इहे कयो आहे मूमल खे जेरे दफ़न करे छॾियईं लिखियो मंझि निराण कलम क्याड़ीअ न वहे कलम क्याड़ीअ न वहे न बुकी न वनवा खाधई न बटाड़ न हार सिंगार कई अणबी अणबी ऐं उछकारुनि में रुखसती ॼण त कार जी किनी मची हुजे उछले छॾे सोराब मामी सब्र कर ये शादी थी अञाणनि जी जीअं मूमल जी थी आ ॼण त वाकई गुज़ारे हुजे बचनि जे बजाए खेसि पराया दफ़नाइण था वञनि ऐसे शुआयो या शहबाज खान जा कमदार डीएसपी जो हुकुम हुयो डीएसपी संदस लगायल जे संदस लगायल हिन जो मतलब त कानून जी पायमाली करे ऐं मुंहिंजे ॻोठ में काए पवे पहरेदारीअ जा कम करे ऐं मुंहिंजे माण्हुनि खे तंग करे या मुंहिंजे माण्हुनि सां मिलण न ॾे किथां जो कानून आहे मां डीएसपी साहब सां ॻाल्हायां थो एसएसपी साहब सां भी मिला तो घुराए वापस पंहिंजो अमलो ओके यो सजी शरारत शहबाज जी या त ख़बर ई बाबल वरी बि त पीरल खे मोकिलियो अथव न पाण हलूं आ हाणे रोके भी ॾिसेसि बाबल सोचण जी ॻाल्हि इहा आहे त पीरल खे पुलिस मोटायो छो चाल खेॾियो शहबाज चाल त खेॾियो बाबल जेकॾहिं मां हुजां न इन एएसआई खे उभजे मोकिले छॾियां हा वगन जी सट वघड़ जो झट अरे सोराब तुझे घर खे पुलिस घेरियो बीठी ऐं तूं ॿुधायो ई कोन बाबल मूंखे पुलिस छॾियो ई कोन ऐं ॿियो को माण्हू अहिड़ो हो ई कोन जो तव्हां ताईं ख़बर पहुचाए छो न पई छॾे चवनि पिया त तोखे ख़तरो आहे तो ते शफ़न या दादन हमलो करे सघे हाणे हली वई तोखे संग नाहे ॼणो संग वञी सोढल खे सहेड़ो सरकार छा हा बाबल तुंहिंजो ई त ज़ोर हो इन करे मां शफ़न ऐं दादन खे नाराज़ करे छॾियो वॼाए छॾी सोराब पीरल ॿुधायो बसि थोरो ई फ़र्क़ु थी वियो पीरल ॻाल्हि ॿुधाई मुंहिंजा तराई निकिरी विया सरदार ज़मीन पेरनि हेठां निकिरी वई अहिड़ो हुकुम पहुचे ऐं मां अमल न कयां बाबल सुराब सही थो चए हाणे त हिन जो सिज लही वियो गाॾी तयार कर पीरल हिन शहबाज सां बि ॿ पाणी करणा आहिनि हाज़ुर सरकार थोरो थधाई सां बाबल साईं मां ॿी गुज़ारिश करण पे आयुसि मां उहा साॻी ज़मीन आबाद कयां या न छो न कंदे सरदार हिकु त अकेलो शफ़न बि नाराज़ थी वियो ऐं कागज़ शहबाज खान वटि आहिनि कीअं कयां आहे शहबाज जी तूं न कंदे त ॿिए कंहिंखे हेॾी थो चए
ये तो महसूस करी पुट। अम्मा काफी बेहतर अल्लाह मालिक। मोचो लथल थई दुख जड़ी गाल आहे। तू अवल इहो ॿुधाए त सोढल ज़िंदा आहे या मुर्दा? जिंदा। जेकॾहिं हू ज़िंदा आहे त पोइ तूं हिते ज़िंदा कीअं पहुते? मां तुंहिंजे मौत जी ख़बर ॿुधां हिते। खैर गुरु दादा न मां जेकॾहिं सोढल ज़िंदा आहे न त इहा ख़ैर जी ख़बर न आहे। हुन जो हिन अस्पताल में लाश पहुचिया पोस्टमार्टम लाइ। वया हुयासीं दादा न, हू बि होशियार वेठा। झगड़ो थियो, कालू मारिजी वियो। सुरहो थियो जो मोह संगत तां सिर ॾिनाई, पर तोखे चयोमि त तूं आॾो सोढल जे सिर जी सदा आई हुयमि। हुन धुर जा बि माण्हू मारिया अथऊं। हुन धुर जा लख मरनि, का ॻाल्हि नाहे। सोढल जी ॻाल्हि कर, सोढल जी। पर तो जहिड़नि खे साह पिरी आहे उहे छा सिर लुणंदा सोढल जो? सोढल जो सिर मां लुणंदुसि। कंदा कम मां का कसर न करी दादा न, सॼो गोड़ो फायरिंग में वधी वियो। कालू घटी थियो, हुनखे बचाइण जे इरादे सां निकिरी आयो। हाणे जेको त हिते त मुंहिंजी छाती तुंहिंजी बंदूक पुछां चङा भर घणो कुझु करे चुको हूंदो। करे वियो सभु कुझु। चपन वारा बि साण बचा, सदन दोस्त बि मारिजी वियो आहे। छा कयो तो सभु कुझु? बस तुझे लफ्ज़नि जी इहा तेज़ गोली दारू तपाए मेण वांगुरु बिखारे छॾींदी। मूमल जो निकाह थी वियो। चओ त हितां हलियो वञे। जेकॾहिं दादर दरिया थी उतरियो न त ही कख जीअं ही समुंड में पवंदो। दादा धीरज, डॉक्टर सतार ही न कुल्लू सर जो ना है जो सोटल लुड़ी वञे। अरे टिंडू, तकरार जी बाह पई थी बरे, काॾे निकितो ही तीअं घोट जी न वञी। तो मूंखे घटि सम्झो न आहीं ताफ़त। पोइ बाक़ी अॼु दादन जो सिर खणंदुसि सिर। छा? हा, असांजे कबीले जा माण्हू शहीद थियनि ऐं टिंडू टुबिन में हुजे। अरे किथे लताड़ जी न वञी मियां जा फ़कीर लत जीवित टिंडण वांगुरु लताड़ जी वेंदे। आया भी गोर माला जो गुथल। हाँ सही, टिंडू ही ट्रेड़ी। अलाह जो शान चंगाई कैसा कजई न खपे तुझी चंगाई। अरे हल ॾिस हाणे मोरी जो दोडो वींदुस। तू माठ कर त कढाए न दोडो। गोहर जो दोडो कढ नहीं, वीत मां तुंहिंजो गोडो खेड़िया। खबरदार, वेठो ईंदे पुडरी वींदे उभड़े। हिक फेर सां गोर पा।
जीअं तीअं लत हिकिड़ी हणाया तीअं पिचकियूं थी वञी हा ते ॾिरी ज़ुकाम मौला जो आशान साईं। तो करी छपन कितने जड़ी हयाती अगा बहुत बेहतर है क्या तू या बहुत बेहतर है बहुत वही थई पीर जी शफन ये झोली थई तो ये असा बसा न घटायो से साहब खान मार जियो ऐहू चालाकी करे निकाह करे वियो मुके मुके मरण दे खतुरिया मरण दे बस सिद्धा न तो रहना चाहा न तो चाहा सिद्धा रहना मां मुझे दिल की चोटी ते चातरी लगी मुके मारे वियो एड़ी हयाती केड़े कम जी खतुरिया केड़े कम जी जो मुझे जिया रे मुझे मगा ब्यो को पड़ जी वजे ब्यो को मां केड़ो कंदु करी जिया तुम खतुरिया केड़ो कंदु करी जिया तुम शपना मुझी गाल बुध साथ जी भी गाला असा पांजे तरफा घट कोशिश कैसे असा जी हर कोशिश नाकाम हुई खतुरिया असा जी हर कोशिश नाकाम हुई त थियो न साथ जो कम पाण माण सा बेहतर बदनामी आ शफन बुज़दिलिया नेक नामी सा मरूं त भलो इन का सुठो आ त सोढल के मारे वजऊं भला त पुराना नाम थींदा मरण या मरण में सुरही आ शफन त पोइ ठीक आहे खतुरिया सगत तैयार कदा वजो वजो मिले तो वजे सोडू सटियो वजे छावरी मुमल के अगवा क्यों मुमल मिली वही न सोडू वजे मता सदन जो दाग अची वितो दाग जा माण्हू इंसान जी वहशत जो मंज़र जे ॾेखारनि था रिश्तनि खे रुलाइनि था ही पत्थर जा माण्हू